हरि श्री हरि गोपी बल्लभ रंगाधरा यदि गुम तुम गोपाल वृंदावन सुवाद्यमस्तु नमो नमो आद्यमस्तु नमो नमो नंद যশোদা বস্ত্র শিরে শোভায় মুকুট কন্নর রত্ন কুণ্ডল কলারে শোভা দস্যম কৌস্তুভা বন্দতি লোকনাথ নমামি কেশব মুরারি মাগ ভব সাগরে পারিছি বিপত্তি সাহবারে গো সরস্বতী सागर परिची विपत्ति सहबारे सरस्वती सखा सहोदर नहीं माँ साथी सखा सहोदर नहीं माँ साथी तोरे मो शरीर कपुची जाती सकश करे विकति हुआ मो सारथी पाई जाऊ राति भगवती भगवती गा मामर कठे बसी पाहुरती भगवती गा बाबू तो बाबू रे गोटे कवि कामली लिखिछन कवि कामल लिखिछन कवि लिखिछन हां जंगल झालर पर कालर प्रेम धावेरा सिंधु सिंधु सुपर बनम मार रुपरम दिवरा तो बाबू रे मीनो जेदा चाल पड़े छटपट होछसी हां तो हेता आमे भव सागर पड़े गरे हेता आमे छटपट होछु पूरा छटपटी तो बाबू रे एही भव सागर आपके पारवाले काना दरकार गुटे नतमस्तक दरकार गुटे नतमस्तक दरकार दंडवत दरकार तो हमर एही साधु जन थारु आमे पारी पारमा गुटे प्रमाण दरकार बाबू हां हां तो बाबू रे पारी पारमा हे परमा हरि शोभाजन कुमार निर्वेदन जहा जाने छी करबी गायन शोभाजन कुमार निर्वेदन जहा जाने छी करबी गायन पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण महाभारत हरिवंश रामायण विष्णु केसरी पुराण चारिक्षर गीत है समापत साधु जन है मोर तुषार धरी बापुर साधु जन है तो बाबू रे एही सब भजन रु आपे पार ही पारमा हां हे परमा हेगो ना ठीक ना तो बाबू रे जो किछि भूल थिले भी तो क्षमा करी छ हां हला भूल थिला तो अच्छा बाबू रे भूल थिले तो हेला गुटे कथा रे बाबू हैं काना कहू छ मुई कहबार मतलब तुम आज केनता करी न के हठात पले आसलो बोलछे अच्छा हां आगे थोड़े नहीं आस्ते वाली नहीं तुम तो आगो थोड़ा ही थिलो हेबेल का मोरना ने की गा नहीं थई अच्छा पर तुम आज केनता कर मुई थिला पीरियड नहीं तो बाबू रे सब जानि तो तमे भी जानि छ हां मु गुटे भावग्राही भावरस्या तो बाबू रे ए मर्त्य मंडल रे मैं सब भाव लागे का जन्म नौ समाज भावर लागिए खा हां रे बाबू तो का रही जानि छ हैं तो बाबू रे एटा त्रेता जुगर कथा का रही जानि छ हैं सखा तो जेतेले एही
মর্ত মণ্ডলকে যেতেবেলে কংস রাজা চিনি নেইছিলা আচ্ছা স্বর্গ পাতালকে চিনি নেইছিলা স্বর্গ পাতাল কে কোন স্বর্গকে বি চিনি নেইছিলা তো সেই সময়ে কাণ হেঁচে জানিছ আইছে সবু দেবগণ মানে হরি রক্ষা কর রক্ষা কর রক্ষা কর বলে মতে আহ্বান করুଥିଲେ আচ্ছা আচ্ছা তো মোর পাখে যাইଥିଲି তো মুই অনন্ত সজ্জারে শুইଥିଲି রে বাবু আচ্ছা আর দেখিଥିଲି যে দেবগণ মানে এই অবস্থারে মোর ঠাকে कहला যে আইছ হে প্রভু নারায়ণ তুমি সিনা অনন্ত সজ্জারে শুইছ হেলা আমার দুঃখ দেখো হে কংস রাজা কারণে কইছে মধ্যপুর বি নাই গলা না পাতালপুর বি নাই যাইছে এবে স্বর্গপুর কো আক্রমণ করছে বাস বাস দেবগণকে অত্যাচার করি করে বাপ প্রভু আমকে মারি বসুছি তার রাজ করবা লাগছে চেষ্টা সে রাজ করবার চেষ্টা করছে তুমি কিছু উপায় কর প্রভু নাহলে আমি পড়িনি বিপদরে নেলা আমি বিপদরে পড়িবনি তো কা বলি গুহারি কইছ না বলি গুহারি করছ হে রাখ রাখ হরি করুছু গুহারি জিনিস কে দেখ তো বাবুরে কারা হিচে জানিছ হ্যাঁ তো সেই দেবগণ মানে কହୁছ হে প্রভু নারায়ণ আমকে উদ্ধার কর বলছ করো প্রভু সখা হ্যাঁ তো কা বলছ হে রাখ রাখ হরি করুছু গুহারি বিপদ আমাকু কর হে পারে হে কেশব হরি ঘেন গুহারি কংস জিড়িছে সরগপুরী হে কেশব হরি ঘেন গুহারি কংস জিড়িছে সরগপুরী তো বাবুরে তুমি অনন্ত সজ্জারে শুইছ প্রভু এলা আমার কথা বুঝি নাই পারুছ কেতে দুঃখ পাও আমি কেতে দুঃখ কষ্ট পাউছু হে কংস রাজা কারণে করছে অত্যাচার করছে আমাকে তার খড়গ ধরিকি বুলে বুলে হাঁড়বাকে চেষ্টা করছে প্রভু তার শাস্ত্র দেখি তুমি তো কিছু উপায় কর যে তাকে শ্রী সত্য যুগরে তুমি নরসিংহ অবতার ধারণ করছিল আর হিরণকে ফাড়িছিল বাস প্রহ্লাদকে উদ্ধার করছিল হেনতা কিছু উপায় কর তো কে বলছ হে রাখা রাখা হানি করছু গুহারি রাখা রাখা হানি করছু গুহারি রাখা রাখা হানি করছু গুহারি বিপদ আমাকে করা হে পারে হে কেশব হরি ঘেন গুহারি কস জিড়িছে সরগপুরী হে কেশব হরি ঘেন গুহারি কস জিড়িছে সরগপুরী তো বাবুরে ওই কানা করিছ জানিছ পার সামান কে সখা হো আহা শ্রী সত্য যুগরে নৃসিংহ অবতার হিরণ ছাতি ফাড়িল প্রহ্লাদ উদ্ধার কল ত্রেতয়া যুগরে রাম অবতার রাবণ তমে বধিল হরি সীতাকে উদ্ধার কল শ্রী সত্য যুগরে নৃসিংহ অবতার হিরণ তুমি বাঁধিল প্রহ্লাদকে উদ্ধার কল ত্রেতয়া যুগরে রাম অবতার রাবণ তুমি বাঁধিল হরি সীতাকে উদ্ধার কল দ্বাপর যুগরে কৃষ্ণ অবতারে দ্বাপর যুগরে কৃষ্ণ অবতারে তো বাবুরে তুমি যেটা শ্রী সত্য যুগরে তুমি নৃসিংহ ধারণ রূপ ধারণ করছিল আচ্ছা তো ত্রেতয়ায় তুমি রাম অবতার ধারণ করছিল ওই তো হেনতা আজি তুমি কৃষ্ণ রূপ ধারণ করো এই দ্বাপর যুগরে হ্যাঁ
আমার যেহেতু ম্যানেজার আগে আসিছন আমার ম্যানেজার হ্যাঁ কমিটির ম্যানেজার আগে আসিকি কিছু মুদ্রা অর্পণ করছন ভগবান তার চলা পচারে পুষ্প পুষ্টি করু বড় আনন্দ দেখবা বলো बोलो भाई प्रेम से বলো ताकर सह परिवार को घंटा गुड़े रखी था बोलो आनंद देखवा হরি বল बोलो भाई प्रेम से तो बाबू रे ও तो क्या बोलछन কা বলছ तुम्हें सही बोलिया रे तोर रूप धारण करो प्रभु बोलछन सखा आश्री सत्य जुगर कुर्सिया बतर सत्य जुगर कुर्सिया बतर तेरा ना तुम्हें बबिलो तक धड़कला तो आज करे रामा पतर रावण तुम्हें बधिलो सीता को उद्धार कला द्वापर जुगरे कृष्ण अवतारे द्वापर जुगरे कृष्ण अवतारे तो बाबू हो आज्ञा गोटे प्रश्न करिछन जे कली जुगर केन अवतार हिछ बोली আচ্ছা এটা কহিমা টিকে পরে যাচ্ছে तो बाबू हो द्वापर जुगरे कृष्ण अवतारे द्वापर जुगरे कृष्ण अवतारे अरे कौन सो मारी कर बाबा उधारी सजड़ी थे सरगपुरी तो बाबू रे হ্যাঁ क्या करिछन जेता तुम श्री सत्य जुगरे नृसिंह रूप धारण करथिल আচ্ছা त्रेतया तुम राम अवतार धारण करथिल হয় एही द्वापर जुगर भी तुम कृष्ण अवतार धारण करो हाँ। अरे कंस के मारा जा हमर पाप उद्धार বাস বাস আমার যেতে অছু সবু বঞ্চি করো আমি বলি हां सखा एही अत्याचार रू में बची जिमु বাস বাস तेनु करी बाबू হয় एही देवंकर उद्धार पाई एही मध्य पुरे सब बेला मैं अवतार धारण करछि ई टिके भावन लागी ঠিক আছে एही देवगण मते टिके भाव नै दिथिते तुम ये अवतार धारण नै करथिते रे बाबू বাস सेति लागी मोर वैकुंठपुर হ্যাঁ मोर से देवरु कपुर मोर से अनंत सज्जा छाड़ी कर आज আমি মধ্যপুরে मैं अवतार धारण करू छे হ্যাঁ तो नेमी रे बाबू जुगे जुगे अवतार नेमी टिके भावर लागी তারা সামানকে সকলি দেব टिके हमर आज्ञा उठे आसी जाई छन हेला सर तो हमर आज्ञा आसी कर किसी मुद्रा अर्पण कर छन भगवान तकर चला पथारे पुष्प पुष्टि करू बोलो आनंद के बा হরি বলো बोलो भाई प्रेम से রাধে শ্যাম बोलो भाई प्रेम से বল হরি বল ताको सब परिवार को घंटा गुड़ाई रखी था बोलो आनंद के बा হরি বলো बोलो भाई प्रेम से রাধে শ্যাম तो बाबू रे ওই काड़ा करथलो হ্যাঁ हैं तो काड़ा ही जे जानिस জানাইছে सेति लागि अवतार में ए जुगे जुगे में अवतार धारण करछ আর বাস तो जिते बेले राम अवतार धारण करथिले হ্যাঁ হ্যাঁ तो सही समय कथा काड़ा ही जे जानिस सखा জানাইছে हैं হ্যাঁ तो बाबू रे जेते बेले मैं राम अवतार धारण करथिले सही समय कथा पिता सत्यपाली बनय जेते बेले मैं बर्बाद जाउथि ওই एटा पिता सत्यपाली गय বাস বাস तो बाबू रे काड़ा ही जे जानिस জানাইছে एही मोर अयोध्यावासी मोर पछे पछे गुड़ैछ আচ্ছা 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 तो काय बोली करी কাম লিখলি हे राम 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 तो बाबू रे से राम नाम शब्द रे मोर पछे पछे गुड़े छरे बुआ का हला হেন্তি নি কইবো अच्छा तो बाबू रे से राम नाम शब्द सुकरी करी मते जेते बेले मो अयोध्या रे बनवास जाउ छ আচ্ছা तो सही समय रे मोर पछे पछे गुड़े छ ইজ্জত সবু ভক্ত हां ए मोर जेते देखु छ तमे मोर हाँ, हाँ। अयोध्यावासी तो बाबू रे
मत गोटे केटा लगे जानिछ केनता लागुछे वो अरे ओ जगारे एते राजा महाराजा अछन काहर पछे कहला जे नै गुड़ाबा ओए अरे मोर पछे कहला जे हे राम बोली गुड़ाउ छ हे राम बोल के पछे पछे आउ छ हां बाबू रे हां ठीक है मते पागल भलिया लागिला छ हां बो एते दबा गुण मन जति भी राम बोली भजला बोली केनता हे हां सखा हां सेति लागि मते केनता लागु छ जानिछ केनता लागुछे हे मते पागल हकला मते पागल हकला श्री राम नाम हे मते पागल हकला मते पागल हकला श्री राम नाम जत भजी लबी पेट नहीं पुरई हो पेट नहीं पुरई अरे साई नाम धरी जाऊ जीवन श्री राम नाम ए मते पागल कला मते पागल कला श्री राम नाम बोलो भाई प्रेम से अरे बुआ बाबू हो ए मते पागल कला मते पागल कला श्री राम नाम मते पागल कला श्री राम नाम जते भजीरा भी पेट नहीं पुरई हो पेट नहीं पुरई जते भजीरा भी पेट नहीं पुरई हो पेट नहीं पुरई सका हो अरे साई नाम धरी जाऊ जीवन श्री राम नाम मते पागल कला मते पागल कला श्री राम नाम मते पागल कला श्री राम नाम जौना भागरी दशरथ ना कर ए भव सागर गल पार जौना भागरी दशरथ ना कर ए भव सागर गल पार सैना मधरी बाबू है विपारी सैना मधरी बाबू है विपारी बाबू है विपारी अरे सैना मधरी जाऊ जीवन श्री राम मते पागल कला श्री राम नाम तो बाबू रे आमर आगे हमका से किछि मुद्रा अर्पण कर भगवान तक चाप पुष्प पुष्टि करे बोलो आनंद के बोलो भाई प्रेम से बोलो भाई प्रेम से राधे राधे अरे जौना माधरी भक्त हनुमान सीता ठावा कला लंघी सागर अरे जौना माधरी भक्त हनुमान सीता ठावा कला लंघी सागर भरत जार पद सेवा करी भरत जार पद सेवा करी अरे संसार मधरे होइला धन्य श्री
बाबू रे आमर बाबा गुटे आसिकरी तो बाबू रे से आमर बाबा गुटे आसिकरी किछि मुद्रा अर्पण करछन और दसरा मासे केन मा बलि खाइसी बोलछन हटा केन देवता बोलछन दूसरा मासे केन तब तक बलि खाइसी भाई बात के घाट के नहीं देखो हर तीन ही जानवर रे बुआ जेंचुनी को तो ना कहि देबे मुई आल आल के हमर से गान मोर्चा से आरे किछि ना भी 7 फुट के 8 फुट खो हाँ, लिया और गोटे कथा हां तो माँ चंडी भी खाइसी बलि तो बाबू रे माँ रुद्रकाली भी बलि खाइसी तो बाबू बहुत देवता अच्छन बलि खाबारे दसरा मासरे सबे आ को थीसन दुर्गा माँ ने खाए तकर पछा पछा थीसन से माने तो बाबू रे तो काना हिचे जानिछो तो जेते बेले रे बाबू 14 वर्ष वनवास रे सरे कर जेते बेले अयोध्या रे राम फिरुछन जेते बेले अयोध्या रे राम फिरुछन से बेले के का बोलछन बोल अयोध्यावासी रे बाबू रे राहुल जो क्या बोलछन हो धन्य धन्य रे राम पिता सत्यपाली जाइथिल बन आज 14 वर्ष संपूर्ण करी करी तमे अयोध्या रे फिरुछ धन्य धन्य रे राम तमरे ता पुगुटा में पाइबार कथा धन्य धन्य हमर की भाग्य भाई बात तमरे ता पुगुटा पाइबार कथा तो गर्व रे कहछन धन्य धन्य रे राम तो क्या बोलछन का बोलछन तो से अयोध्यावासी क्या बोलछन रे बाबू तुमका का बोलछन अरे तू मेरा मां यार हे नारायण हे नारायण हे नारायण हे तू मेरा मायण क्या करबी रे बुआ सारा रात में एता रडी रडी रो तमर घर बसी जोछि आगे हमने सब माफ करबो लगातार ही गला ना बहुत प्रोग्राम तो 10 12टा ही गला तो घर बसी जाई छै ठीके सखा अरे तू मेरा मायण हे नारायण हे नारायण हे नारायण तू मेरा मायण तुम्हें कृष्ण तुम्हें गीता ज्ञान हे नारायण हे नारायण हे नारायण तुम्हें कृष्ण तुम्हें गीता ज्ञान तुम्हें देव की अष्टम कर भरोसा तो क्या बोलू जानी तुम्हें देवकी गर्भर अष्टम आशा तुम्हें देवकी अष्टम गर्भर आशा तो देवकी बा तुम राम अवतार जिते बेले अयोध्या रे फिरुछन एही मोर अयोध्यावासी काय बोलुछन तुमके देवकी मां अपेक्षा करी छे प्रथम गर्भर आशा तुम्हें जन्म हिय प्रभु जय करी तो बाबू हो अरे तुम्हें देवकी अष्टम गर्भर आशा तुम्हें देवकी अष्टम गर्भर आशा तुम्हें जशोदा मम तार पाली भाषा तुम्हें सत्य तुम्हें सनातन हे नारायण
লোকে যাইଥିଲି আচ্ছা সখা যমুনা কুলে মোর মাইকে দেখলা বেলে মতে কেনতা কেনতা লাগুছে রে বাবু কেনটা লাগুছে বো হ্যাঁ সখা কেনটা কেনটা লাগুছে কেনতা লাগুছে জানিছ হ্যাঁ। মতে ঠিক भी ভাল নাই লাগবা রে বাবু বিলকুল নেই হ্যাঁ হ্যাঁ বড়ে ঝামেলা मैं काना करबी বলছি কারা করবো हाँ हाँ सेटिंग के चला सेटिंग के अच्छा सेटिंग के जीवा वाला मोबाइल के रजिस्टर मार ले तुम सत्ता क्लियर सका हो हो हरि दिने राधा तो बसरिया दिमुलो गोपी भव घेले भी হলো গোপাঙ্গ নাম জয় শ্রী রাসেশ্বরী গোপাঙ্গ নাম জয় শ্রী রাসেশ্বরী গোলকপুর গোপে অবতরী আল্লাহ দিনী শক্তিরাই বর্ষনা গ্রামের চন্দ্রসেনা ঘরে রাসেশ্বরী রাসেশ্বরী প্রেম বিরহ কালো কাটই রাসেশ্বরী যে বাবুরে ও তো ঠিক আছে তো কেন হয়েছে জানিছ কেনটা হইছে তো আমরা আজ্ঞা জুড়ে আসি কিছু মুদ্রা অর্পণ করেছ হ্যাঁ এবং সেই দশরা মাসের কথা একা পচারিছ সে দসরা মাসটা হ্যাঁ যে কথা পচারিছিলে সেটা একা পচারিছ হ্যাঁ তো কহে মা তো বাবু হরে সে রাধা সাগর অনন্ত প্রেম ভাব প্রদান রে বলিছি মন পূর্বরু আছে বিধির বিধান পূর্বরু আছে বিধির বিধান ভেটিলে অপূর্ব মিলন যে সজে বিবাহিতা কাহাকু কইলে বেটাইব মতে রাসেশ্বরী মন সুতাজে হরিয়ে মনরে করছি চিতা জগত কর্তা তো বাবুরে কানা করবি বলুছি আকে কতি কর আচ্ছা হ্যাঁ কানা করবি তোমার দুতি সজনীকে ডাকবো আহা সৎ কথা হ্যাঁ সকাল হ্যাঁ সতে ডাকলে আসবে পুরা ফেকি হবে হ্যাঁ আহা গোপে 34 যুক্ত গোপালুনি আট গোটি গ্রামে তাক রোহিণী শ্রীরাম পরে অযোধ্যা বাসিনী শ্রীরাম পরে অযোধ্যা বাসিনী জন্মিছন্তি হইলে গোপালুনি ସେମାନେ ললিতা গীত ସେ ମଧ୍ୟ ଦୁତି କବିତା କଦୁଲଣି ଦୁତି ସହି ଗো ତାଙ୍କୁ ଚିଠିଲେ କଲା ଶ୍ରୀମୁଖ ଦୁତି କାଶ আমার আজ্ঞা গোটে আসি কিছু মুদ্রা অর্পণ করছেন ভগবান তার চলাপথরে পুষ্পাবৃষ্টি করু বড় আনন্দে কেবা হরি বলো बोलो भाई प्रेम से হরি বলো बोलो भाई प्रेम से হরি বলো तो बाबू रे तो सखा दसरा मासर बोली खासन के रे बाबू হ্যাঁ হাঁটা হাঁটা हैं? হাঁটা দেবো तो काके पुस्तन बोली कहू हैं माता धरती भी खासी बोली तो बाबू रे धरती भी माता बोली खाइसी माँ चंडी भी बोली खाइसी धर के दूसरा मासरे तो आगे से पचरौछन से कही दउछ कि लगी बार बार तो टाइम ने नाम के सेथिल लगी হাঁটা ভেট পড়লে হবা भेट पड़ले हवा ভেট পড়লে কুটকুটি तो बाबू रे হ্যাঁ तो काना करमा बोलछन তোমার সেটিং কে জিমা सत्यास बेड़ा की তোমার দুতি आइबे আইবে डाकले হ্যাঁ तो बाबू हो अरे डाकी डाकी कर देते कटी सुखी गला न गो कटी सुखी गला न কালকে টিকট মারবো नहीं कर अभिमानी कथा मानी आसान गो कथा मानी आसान सतर बिदर धन नहीं बुझुचे मन अरे गोपर फुटी बासुचे बास चंदन से मन महु झरन हे रोई नहीं परन रे दुति धन जल्दी आसन हे बची नहीं परन गदुति धन जल्दी आसना
টটি শুকি গলা না গো টটি শুকি গলা না নাই করো অভিমানী কথা মানি আসো না গো কথা মানি আসো না ডাকি ডাকি করে দুটি টটি শুকি গলা না গো টটি শুকি গলা না নাই করো অভিমানী কথা মানি আসো না গো কথা মানি আসো না সেটা দিনের ধন নাই বুঝুতে মন সেটা দিনের ধন নাই বুঝুতে মন আরে গোপর ফুটি বাসুছে বাসটা জানো সে মর মাউ চলন ওই নাই পারে না রে দুটি ধন জলদি আসো এ পটি নাই পারে না গো দুটি ধন জলদি আসো सखी सागे राधा जाइतिला दुती को जमुना के पारियानी देखला बेलुआ के झुमरा नहीं गो अरु चेता के भर में सखी बेला दुती जाइतिला दुती को जमुना के पारियानी देखला बेलुआ के झुमरा नहीं गो अरु चेता के भर में सतर बिनर धन नहीं बुझु चबन सतर बिनर धन नहीं बुझु चबन अरे गोबर फुटी बसुचे बसत नन से मर माहु झलन कोई नहीं परना जति धन जल्दी आसो पति नहीं परना मजति धन जल्दी आसो तो बाबू रे कृष्ण राधा के ब्याह हे छन कि नै बोली कहू छ हमर बाबूटी जेटो गुरुतल्य लोक हां हेले बाबू रे बालू तो काल रे जेते बेले कृष्ण विवाही हे छ बस बस विवाह हे छन बाल्य काल रे विवाह हे छ हां हेले जवान काल रे विवाह नै हेबा तो बाल्य काल रे विवाह हे छ तो सेथि लागि से कथाटी कहमा राधा आसले पचरा मासे ठीक আছে हां बाबू रे हां हेले गुटे कथा आस तुती के गमरा सब हनो डाकुछ मुई सते तते नील रतन तो बाबू हो सते आसबे के बोलछे आस तुती के गमरा सब हनो राधा आनी देवी जाई मोर जीव जीवन आस दूती के गबर आस बहन राधा आनी देवी मोर जीव जीवन सुतम प्राण बांधवी चूरी प्यास दुती न करो गुमान अगर न कर गुमान न करो गोरुस दुती का ग तम शीघ्र समर पास तो बाबू रे
সত্যি আসলে কে বলছে আইবে গো আয়? তোমার এটা দুটি মকর আইবে তো কাহলা দিনে আসবে আরে রে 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 সে মনে বুড়া বুড়ি লোক হ্যাঁ। ছোয়া পিলার মা আচ্ছা তার কাম করবার নি সারলে আবাগে দেশ হ্যাঁ আসবে আসবে গো। ডাকলে হ্যাঁ সত্যি বলো দেবো দুটি আগ দুটি আরে কিয়ে যাইয়ানি দেবা এ গোপারু তুলি হো মতে সেই গোপারু তুলি আরে গোপরে ফুটিছে বাসো পাখুড়া মেলি হো বাসো পাখুড়া মেলি ঘন্টা গা তো বাবু আর কিয়ে যাইয়ানি দেবা গোপারু তুলি হো মতে গোপারু তুলি গোপরে ফুটিছে বাস পাখুড়া মেলি ও বাস পাখুড়া মেলি হুড়িয়া ঢুকা বাজে খেলু দিছি হলি ঝুলি হুড়িয়া ঢুকা বাজে খেলু দিছি হলি ঝুলি হে পাখুড়া মেলি ও বাস পাখুড়া মেলি আর কি যাই আর দেবা গোপরু তুলি ও মতে গোপরু তুলি আরে গোপরে ফুটি বাসিছে কপুড়া মেলি ও বাস পাখুড়া মেলি তো বাবু হো আরে সফুল পাখুড়া না আরে সত্য সাথী দয়া ক্ষমা ও বাবু সত্য সাথী দয়া ক্ষমা আরে সফুল কনক চম্পা ফুটি দিছে কেড়ে শোভা ও বাবু ফুটি দিছে কেড়ে শোভা আর কিয়ে যাই আর দেবা গোপরু তুলি ও মতে গোপরু তুলি আরে গোপরে ফুটি বাসুছে পাখুড়া মেলি ও বাস পাখুড়া মেলি আর কিয়ে যাই আর দেবা গোপরু তুলি ও মতে গোপরু তুলি আরে গোপরে ফুটি বাসুছে পাখুড়া মেলি ও বাস পাখুড়া মেলি বাবু যদি আমার সেই দুটি শৈলী আসবে তবে সে তোমার গলা কানু ডাকুଥିଲେ ଟିକେ ଅଟକି ଥପରେ ବୋଲବ ঠিক আছে ঠিক ଅଛି ସଖା যা